प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये अगजाननपद्मार्कं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानामेकदन्तम् उपास्महेत् एकदन्तं महाकायं सप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विशालाक्षं वन्देऽहं गणनायकम् अम्बिकाहृदयानन्दं मातृभिः परिवेष्टितं भक्तप्रियं मदोन्नत्वं वन्देऽहं गणनायकम् सर्वविघ्नहरं देवं वन्देऽहं गणनायकम् माणिक्यवीणां मुकुलालयन्तीं मदालसां मञ्जुलवाकिलासं महेन्द्रनीलदीप्तिकोमलाङ्गीं माताङ्गकन्यां मनसा स्मरामि चतुर्भुजे चन्द्रकलावतंसे कुचोन्मतिकुङ्कुमरागशोणे पुण्डेषु पाशाङ्गपुष्पबाणहस्ते नमस्ते जगन्मातः माता मारकदास्यामा माताङ्गी मधुशालिनी कूर्यतर्कशं कल्याणी कदम्बवनवासिनी जय माताङ्गतनये जय नीलोत्पलज्यूते जय सङ्गीतरसिके जय लीलासुखप्रिये नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते गरुडारूढे डोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते स्थूलसूक्ष्मे महारौद्रे महाशक्ते महोदरी महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेश्वरी जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तुते श्वेतांबरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेश्वरी जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तुते महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यपठे भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं पठे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवे नित्यं प्रसन्नवरदा शुभात्।